नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत हो आप मन, अमलेश नागेश जी फिल्म की शूटिंग में आए रहिसे। फिल्म की शूटिंग कैसे होथे, वो आप मन ये सब देख सकत हो। ये लोकेशन कहाँ के हरे, आप मन कमेंट में जरूर बताहू। मोर वीडियो ला अपन दोस्त मन संग शेयर करहू कि नवा पिक्चर आत हे अमलेश नागेश जी के, अउ हो सकथे पिक्चर के नाम कमेंट में आप मन जरूर बताहू, काबर कि मोला खुद पता नहीं है। शूटिंग में यहाँ रोड से गुजरत हूँ तो देखे हूँ तो रुक के करे हूँ, और आप मन ला पता होही तो फिर कमेंट में जरूर बताहू, वीडियो ला शेयर करहू, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। देखो फिल्म के शूटिंग कैसे होथे। ये कैमरा अउ वो होटल में कुछ शूटिंग करने वाला है, लेकिन भैया मन बोलत रहिस कि शूटिंग मत करहू। आज गर्मी इतना रहिस संगवारी हो कि अमलेश भैया ला देख सकथो कि ऐसे खुला कपड़ा पहन के रखे हुए हे, अउ वो अपन गमछा ला तो छोड़बे नहीं करत हो। देख लो, वो काय काय चीज रथे शूटिंग करे के टाइम, ये सब देखत हो आप मन वीडियो में। ये देख, अमलेश भैया ल प्यास लग के पानी पियत हे। भाई ले बोले हो तो एक ठो सेल्फी मोर जगह क्लिक करिस हे, देख सकथो आप मन ह। वीडियो शूट होत रहिस ते जगह के। वीडियो बनाए बर बहुत मेहनत लगथे संगवारी हो। आप मन देख सकथो कि अमलेश भैया कतेक बिजी हवे, व्यस्त हे एकदम। अउ एकर बहुत से आर्टिस्ट मन सब काम करत हे, काम में लगे हुए हे। कई ठो गाड़ी मोटर अगर रोड में आत जात ते मन ला रोकवात हे एती ओती। अउ कुछ जुगाड़ करत हे मन कैमरा में। देख सकथो अमलेश भैया पूरा गर्मी के मारे लहर तहर हो गए हे। संगवारी हो, कमेंट जरूर करहू, लेकिन गंदा कमेंट मत करहू। अउ मोला पूछहू झन कि लोकेशन कहाँ के भैया, ऐसे कहिके, काबर मैं नहीं बता सकूँ। लोकेशन मोला पता है, काबर मैं खुद शूट करे हूँ। अउ भैया मन बोलिस कि कुछ चीज ऐसे मत करबे जेमे आप ला तकलीफ हो, आपके चैनल ला तकलीफ हो, एकर सेती मैं क्षमा चाहत हूँ। आप मन कमेंट जरूर करहू, पूछ सकथो लोकेशन के बारे में, लेकिन मैं नहीं बता पाऊँ। हो सकथे का हे, ये मन ह अपन लोकेशन के नाम पिक्चर में डालही, तो आप मन ला सब पता चल जाही कि ये शूटिंग कौन से जगह के हरे ते ह। जरूर बताहू आप मन ह। अउ आसपास में जो देखे होही, ओमन ला पक्का पता होही कि कहाँ के लोकेशन हरे, कहाँ हरे, कैसे शूटिंग होथे, देख लो। ये भैया के हो सकथे ब्लॉग शूटिंग होत होही ये कैमरा में, काबर बहुत देर से भैया भी लगे हे बेचारा, वो भी मेहनत करत हे। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।